मेहरारू से कॉलेज की रविनवा का पंकज का बिरहा बा सुन के सुने जा तनी नीक लगी तो सुनो व ना नीक लगी तो हम आ जाई भैया। नीक लगी तो सुनो व ना नीक लगी तो चल जाए। जब 2 बजे चाहे 1 बजे आई केवाड़ी भुड़भुड़ाई अब बहुत लिबी लिबी खट लिबी लिबी खट केवाड़ी खोल देबू लेके हमार जाना आवत आ गइल यहाँ से मेरा कॉलेज की चलो ठीक बा। ओकर दोस्त एगो बगलिया में सुनत रहे बतिया जल्लू रविना ओकर दोस्तवा सुनत रहे लिबी लिबी कॉलेज की जाए ही तो बिरहा सुने जाता ना एने गए ना 12 बजे तो लोग 12:20 केवाड़ी भुड़भुड़ा देहलस कलस की लिबी लिबी खट मेहरारू केवाड़ी खोलस बलब फलब बुताइल रहे वही में वो हनुआइल रहे सुतल रहे पूरा अपन लिबी लिबी खट 1-2 बेर कैलस आ लिबी लिबी खट कह के उछल गई तो ले पहुना पहुंचा तना 3 बजे केवाड़ी भुड़भुड़ावत तना लिबी लिबी खट कहला कि लिबी लिबी खट त कलस के दुगलवा अबे 2 बेर लिबी लिबी खट का गइल कितना पानी कितना ही भर दिया पेशाब को के आवत जो हालत लिबी लिबी खट करी का कलस की कहो अब लिबी लिबी खट करब कल के पगलाई लेका बन चाहते त लिबी लिबी खट कलस की बिया कि मेढ़ कोनो दूसर बांध के गई बांध देला से बाबू रे औजिया मत ये हीरा हो हेलो ए बिरहा हो पत्थर का लकीर हो और ये धरती वो चीज हो जो बिरहा की पहचान करती है। सही सही है। ए फिल्म का ट्रेलर ना है कि 4 मिनट चलल बंद हो गई राजा हो तोरा से बड़ा परेशान रहता नहीं हाय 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 काहे हो देखबा ही नहीं कि ऐसा को गांव में मर्दाना रहल अच्छा ओकर गाय गरम हो गई गरम गाय गरम हो गई जब गैया गरम भइल बाबू तो अपनी लइकवा के कहलस कि बाबू तनी जा गैया के साढ़े के देखा दा 2 बजे रात कल अपन लइका के कहत हो लइका कलस एयरटेल का मोबाइल में लगवले बा कहीं फोन से वही में लीड डलले बा काने में कहला कि ए बेटा अमरजीत अरे उठ रे गैया गरम है अकेले जाके कहीं दिखा दे कहला बबुओ हीटे का सारा देखो तला गाय देखा के भोर में ना देख सवेर में देख ली कहला कि जा नहीं तो लखड़ा से मारब धके ए बाबू उ लइका गाय लेके चलल ढेर दूर के बात आई गोविंदपुर के बगलिए के बात हमारे में ढोलक बजावत हन एक दिन उन्हीं की लइका कई बात के गई लइका खोलस अनवैले लेके गई आ देखा रे बिना ही एक्शन तने चाहे धीरे से लेके गई कई जना साढ़ देवता देखल लो पिछुआरा से लागत हलो खाली गैया उजाओं को के तनी छुलछुला के लघु शंका कर दिया और उठवा लगा के साढ़ लो अरे संभार के सुन के छोड़ दे खाली यही सुंग सुंग सब छोड़ देता कितने साढ़ देवता इन्हें चली लेके गई लइका घरे कलश की लो मर्दवा नहर में बांध देलस कलश की लो मर्दवा न कबो बाही न बियाई न कबो अमन के दूध मिली कहीं कहां से पहला बाछी ले ले वैसने बटले बा उस साढ़ उ जब टारस परला अपन बाबू 3 सलिएवा कलक के जाए ही तो हमर कर में जर गई कि तोहरी ऐसा लइका हमारी कोख में पैदा हो गए करे सारे बैला के लेके गईले हेते कि कौन साढ़ पूछी बैला का मोल पल रहे छिड़के तो बुझा के मैंने पेशाब साहवा सुन सुन सब चले जाए यही हाल बा बिरहा तनी